बाबू। हाँ, घर अउ का तोरे संग पढ़थे अउ तोही ल मारिस हे मोर जाने वाला, ओखर दाई के बरात जांव, रुक ओला बतात हंव। ए गुलाबा, बाहर आ वो, कति बर हस चमगेदरी मुंह के टूरी। कोन ए रोगहा हा? मैं, तोर काल मोर सेटिंग ला मारे हस ना। ए निपोर मन कोन ए हमर दीदी ल मारत हे बे? अ ददा रोगहा। अबे छोड़ वो, तैं कोन हस बे, हाँ? ए टूरी ल तो मैं छाड़े बिना राहंव नहीं। ये पहिली तुही छोड़ लो सारा छोड़। ले रे, ले रे। भैया, अरे टूरा छोड़ दे उदित ला। फेर ते बीच में भाग तो तैं, हाँ। धर साले ला। दादागिरी करथस? अरे मैं कुछ नहीं करे हंव साहब। ए, मारपीट ला हमन करत हन बे। अरे नहीं साहब, ए मोर सेटिंग ला मार दे। अब्बड़ पथरा म चार पांच टांका लगे हे, मुंह कान पूरा फूल गे। अउ तुमन नहीं आते तो दू थपरा अउ मारतेंव। साले लड़की ऊपर हाथ उठाथस, चल बतात हंव तोला थाना म। तोला काबर अतेक दया आत साहब एखर ऊपर? दया कइसे नहीं आही बे, मोरे बहिनी ए त। बोल ना रोगहा। अब बहिनी ए त कइसे साहब, कानून सब बर बरोबर हे। काबर मारिस होही मोर सेटिंग ला, मोर जान ला? हाँ, पूछ ना, पूछ ना, काबर मारिस होही? हाँ, काबर मारेस बता। बोलतीच नहीं साहब, मुंह में लाड़ू बोजा हे। बोल ना, बोल। बता ना टूरी, काबर मारे हस? भाभी के हार ला दूनों झन चोराएन भैया, वो आधा ज्यादा मैं रखहूं कहिस त मार दे हंव। कैसे पलट के रे? त तुमन अही बात म मारपीट होय ह? ओ कलजगरी मोला आने बताइस हे। हैं, मैं फोकट ओखर इलाज बर 20,000 रुपया खर्चा कर पारे हंव। एक घाव हला दव का साहब, फेर उहू ल हलाहूं। चल ना, दूनों कोई हलाथन।